रेशम के नूरी सुहागिन के चूरी वो से शोभेला हमार भाषा भोजपुरी। शिरोमणि सुखनंदन यादव जी एगो भोजपुरी में रामायण लिख लेबन आ 30 तारीख के उद्घाटन हुए वो रामायण के। तो बताई अपना भारत भर में एगो इतिहास रचा गइल कि ना? सब भाषा में रामायण बा, लेकिन हमने के भोजपुरी भाषा में रामायण ना रहल तो वह के भोजपुरी भाषा में रामायण लिख दिले लिख दिल बने तो ऐसनो काम करे के चाहे कि कृति हो जाओ। तो सुखनंदन के नाम धइला आ तरह से कहे वाला रहनी है बतिया। हाँ, शिरोमणि सुखनंदन यादव केहू व्यास ना भइले भारत में जौन सुखनंदन चाचा हमर शिरोमणि बाड़े भइल बाजी। केहू के लगे उतना जानकारी बा ना बा ना होई ना आवे वाला समय में भी होई। वो सुखनंदन चाचा के संग जो राजनीति हो गई बा कि सुनना न बुझाई तारा लोग के। रामायण लिखले हाँ ये लोग गई रहोगे, हम ना गई रहोगे, हमारा जानकारी ना रहोगे। रामायण लिखले भोजपुरी में, पूरा भारत में ऐसा नहीं खे भाई कि भोजपुरी में केहू रामायण लिख दे। हमार सुखनंदन चाचा लिख के, लेकिन जानतर कहाँ गलती लोग कर दिले बा उनका संगमा नाम उनकर लोग दे दिले बा कि सुखनंदन दास। वाह वाह बताएं दास काहे लगावे के चाहिए? अभी पढ़ब तो पता चली हमारा पेरियार नाम के यादव जी रामायण लिखले रहे अपना भारत में, उहो रामायण बा का उनका नमवा हो नमवा बरा भोर पड़ता तो वहां के यादव लिखनी। दास के मतलब का भइल 30 वर्ष के बाद लोग पूछले कि आ सुखनंदन कौन जात रहल? हमने के तो जानते नहीं सो, लेकिन 40 वर्ष 50 वर्ष के बाद लोग पूछ जाए कि जगह तुलसीदास रहले वही सुखनंदन दास रहले। ए जो इतना बड़ा राजनीति भइल बा आ लोग के बुझात नहीं है। हाँ जी, सुखनंदन यादव लिख रहे तो का हो जाए? हाँ हाँ, विद्वान के कोनो जात होला कि सुखनंदन यादव जी की जी जौन नाम लिखाइल बनू धोखा भइल बा, गबड़ा गइल बा, दुके गबड़ा दिगल ना। दास माने सेवक होला, जे भी बढ़िया काम करला तो अपना नाम के आगे दास का। रामायण वाली के सुखनंदन यादव मारा मारी करी है का घूम घूम के। हाँ क्या हम जीवनी ओई में लिखले बड़े अपन। सबसे पहले तो जीवनी बा सुखनंदन यादव नाव नरीनपुर गांव। तो जे पढ़ी तो ना पढ़ी कि जादू रह का रहले। तो देखो अभी तरह सीखे के पड़ी। और कोई हमारा नाम सुनी हो कि सुन लगे पूरा मत जाके पब्लिक के बीच में बैठ के सुनबो तब तो तू गावे लायक हो जाए। तारा आकार बोले के सबसे पहले लूर नहीं खे। अब कौना बेरा कौन आकार बोला जाला? सवलिया हो सवलिया हो सिया कहतर कि राजा जनक जी के डोर एगो रावणे से रहे। अरे दादा वो दादा का कहले बड़ा पकौड़िया के लिए हमरा से बड़ ना रहता तो तार मुड़ी छील देती। आई पकौड़ राजा जनक जी के डर जानतन केकरा से रहे? राजा दशरथ जी से। सारा लोग के न्योता देले रहे ओई में, बाकी राजा दशरथ जी की है ना देले रहे। रावण ताइले ही रहे, रावण बाण छुआ नहीं चापा। रावण जब धनुष तुरे गईल तो आकाशवाणी भइल के रावण तू जी धनुष तुरे खातिर आइल बड़ा आ तारा बहिन के मधु नाम के दैत हर के लेके जा। तो रावण छोड़ के चल गए, बाणा सुराई रहे। दशरथ राजा के न्योता ना गए रहे, विश्वामित्र जी के संगे राम लक्ष्मण जब
ताड़िका के वध हो गईल तब विश्वामित्र जी कहनी कि बाबू राम अब तो ताड़िका के वध हो गईल बोला लो तार लोग जहाँ से मांग के लिए बन तहाँ चौपा दी आकि जनकपुर में धनु जग भोल ले चल के दिखा तब राम जी के तो मन रहबे कर लेकिन कहनी कि बाबा हमार तो कोनो बात नहीं है तनी लक्ष्मण जी के मन कोई लेबे देख ई कबो नहीं खन देखले ई कबो नहीं खन देख तब लिया के मुँह के गोइनी हुई